बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। जयकारा जोर से हो। काबर ये भगवान के जयकारा हे, जे आदमी भगवान के जयकारा जोर से लगाथे, भगवान के कृपा ओकर ऊपर जल्दी होथे। जयकारा थोड़ा जोर से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। बोलो शंकर भगवान की जय हो। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो श्री कट्टी पावन धाम की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। आइए उमेश भाई, स्वागत है। जय श्री राम। बहुत सुंदर बात है जी, आज परमपिता परमात्मा राम जी की कृपा से पावन धराधाम परसदा में, हमर पावन अंगना में, पितर पर्व में पितृ देवता मन ला कथा सुनाए बर सुंदर कथा के आयोजन करे गए हे, जेमे आप सब भगवत प्रेमी मन सब इहाँ इकट्ठा हो भगवान की कथा सुने बर। आप सबके श्री चरण में जय जय गुरुदेव। हरि कीर्तन मानस परिवार, ग्राम परसदा कला फुंगेश्वर, जिला गरियाबंद, सिरकट्टी आश्रम के डहार ले सादर शत शत नमन हे, सहृदय स्वीकार करो। संत राम शरण जी के ओर से सादर प्रणाम अर्पित हे, सहृदय स्वीकार करो। अउ भगवान के कथा, अपार कथा ला सुने बर आप मन इहाँ समय निकाले कर लिए सादर सकोटि धन्यवाद हे। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो आज बड़ा सुंदर समय है और सुंदर समय में भगवान भोलेनाथ जी महाराज के विवाह के कथा आप मन ला बताबो, भगवान शिव जी के विवाह के कथा। श्री गुरुवर की कृपा, सत्संग गंगा में नहाबो। श्री गुरुवर की कृपा, सत्संग गंगा में नहाबो। भोलेनाथ माता पार्वती की विवाह कथा आज गाबो। भोलेनाथ मैया पार्वती की विवाह कथा आज गाबो। जय शंकर भोले, तोर डमरू बा बोले। जय शंकर भोले, तोर डमरू बा बोले। जय शंकर भोले, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम हरे। बोलो जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम, जय जय सिया राम, जय सिया राम हरे। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, तोर डमरू हा बोले। जय शंकर भोले, जय शंकर भोले, जय शंकर भोले। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। जतेक हमन बिहाव करथन ना, तेहा बिहाव ए अउ शादी ए। का हरे? बिहाव अउ शादी। हमन करथन ते शादी। काबर शादी? तोर साध हे तेकर सेती ते करे शादी। हमन करथन ते शादी ए। काबर? हमन साध के सेती शादी करथन। एला बिहाव करे के साध हे। ए साल खोजत रहे नंगत लड़की, नी मिलिस लड़की, हो गे पूरा बिचारा के साध। फेर अगले साल राउंड मारेंगे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। तोला बिहाव करे के साध हे त ते शादी कर ले जी, अउ तोला लाड़ू खाए के साध हे त शादी कर ले जी। तोला बिहाव करे के साध हे, बरात जाए के साध हे, लाड़ू खाए के साध हे, शादी कर ले। हैं? कइसे जल्दी बिहाव कर ले रे यार, अभी तो उमर नहीं हो रही। अरे काला बताबे भैया, हैं? कपड़ा धोए बर नहीं यार, तमाशा हो जाथे रात दिन। हैं? कपड़ा धोए बर शादी करत हे। कइसे जल्दी बिहाव कर रहे, अभी तोर उमर नइ होय कि? हाँ, खाना बनाए में बड़ा परेशानी होथे ना यार। रात दिन खाना पीना बनाए में परेशानी होथे, तेकर सेती जल्दी बिहाव करना पड़ गे। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। त हमन ह केवल अपन स्वार्थ ला पूर्ण करे बर, अपन कार्य ला पूर्ण करे बर शादी करथन। एकर सेती हमर मन के शादी हे, लेकिन भगवान शिव जी के विवाह, विवाह, जेकर विवाह में, जेकर बिहाव में वाह लग गे, वाह माने, हाँ, सोच ले समझ जाते। वाह, कब कथे वाह? जब काम अवश्य जोरदार होथे नहीं, हाँ। जे काम ह सफल हो जाथे, हाँ, अउ संसार के कल्याण होथे वो काम में, उहें भगवान शंकर जी के विवाह होथे, अउ उही बिहाव में वाह लिखथे बाबा तुलसीदास जी महाराज, शिव विवाह। वाह। आज तक भगवान शंकर के बिहाव जइसे होइस, तइसने काकरो बिहाव होय नइ हे, न ए डहर आगू अउ काकरो बिहाव होय। प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की। हाँ, भगवान शिव जी के विवाह भैया, बाबा तुलसीदास जी महाराज लिखिस, माता पार्वती अउ भगवान शंकर जी के विवाह तय हो गे। हाँ, भगवान शंकर अउ माता पार्वती के विवाह तय हो गे। भगवान शिव अर्थात कल्याण, संसार के कल्याणकारी देवता, जगत पिता जगदाता, अउ आदि पार्वती माता, आदि शक्ति महामाया मैया। महाराज हिमांचल के घर में माता मैना के गोदी से प्रकट होने वाली आदि शक्ति पार्वती मैया के साथ में भगवान शिव जी के विवाह तय हो। अब ओती माता पार्वती घलो सुंदर मड़वा गड़ गे, अब एती भगवान शंकर जी के कैलाश पर्वत में मड़वा गड़ गे। मड़वा दोनों डहन गड़े हे ना। अब वो राजा के बेटी हे जी, महाराज हिमांचल राजा हे, राजा के बेटी हो, अइसे मंडप छवइस कसस नहीं, जुगजुगी लट्टू लगे रहय जोरदार, बाजा वाला मन मनमाने गदागद गदागद बजात रहय, नचइया मन नाचत रहय। अउ शंकर भगवान देखथे, डोंगरी हे दादा, अब डोंगरी में कइसना बिहाव होना हे? त कथे, "चलो कोई बात नहीं भाई, चिरई जाम अउ राय जाम के डारा लाव अउ छाव।" मंडप जोरदार सजाइस भैया, नंदी भृंगी मन सब मिल करके नेवता देवा हे, सब देवता मन, नेवता मन में देवता मन हे, तउन सब देवी देवता मन आए हे। आहा, सब देवी देवता मन नाच गान करत हे, बाजा वाला मन सुंदर बजावत हे। भगवान शंकर जी के मड़वा गड़े कहाँ? कैलाश पर्वत। अउ अइसे कैलाश, कैलाश, कई झन के लाश उहाँ दबे हे। हाँ। उहाँ कैलाश बसे। भगवान भोलेनाथ बइठथे कहाँ? श्मशान घाट में चिता जलत हे, तिहाँ भगवान शंकर जी धुनी रमा के जब बइठे हे। शंकर भगवान। शंकर, जीवन में शंकर नहीं शंकर के कर। काबर शंकर जी कहाँ बइठथे? शमशान में, शमशान। सम माने बराबर, अउ शान माने समझ जा। हे नहीं? उहाँ बड़े जाही, तभो ओतकीच अकन। छोटे जाही, तभो ओतकीच अकन। नहीं, अच्छा मंडल ह मर गे, त कइसे चार पांच ट्रैक्टर लकड़ी लान के जलाथे का ओला? हैं? ओतकीच बड़ चिता रचही अउ जलाही। अब गरीब मर गे, तभो ओतकीच अकन चिता रचही अउ जलाही। अच्छा बड़े मंडल मर गे यार, ओकर बर बड़े पोकलेन ला बना के बड़े ररोठ वाला गड्ढा खनो, तब पाटबो ओला, अइसे कथे का? नहीं कहा। गरीब आदमी मर गे, नहीं, इसने खन के अलवा जलवा दूध हमेला फेंक दे, पाट दे, अइसे कथे का? नहीं। बराबर, एकर सेती ओकर नाम हे शमशान। अउ वो शमशान के राजा कोन? भगवान महादेव। दुनिया ला बराबर दृष्टि से देखने वाला भगवान शंकर के आज सुंदर बिहाव हे भैया। मड़वा गड़े हे माता पार्वती के, उहाँ महाराज हिमांचल के घर में, अउ एती भगवान शंकर जी के मड़वा गड़े हे कैलाश पर्वत में। का? सब सखी मन आए हे, सुंदर गीत गावत हे, भगवान भोलेनाथ के बिहाव होवत हे, बड़ा प्रसन्न हे। सब देवी मन आए हे, भगवान शिव जी के बिहाव में बड़ा प्रसन्न हे। आहा, ढेड़हा कोन बने रहय? बड़े जन मसान, अइसे खीसा निकले रहय। बड़े जन मसान ह ढेड़हा बने हे। अब बड़े-बड़े परेतिन मन ढेड़हिन सुवासिन, सइघो बिजली खंभा असन हो। हाँ। जटाजूट वाली, खसखस ले दांत ह निकले रहय रापा बरोबर। वो मन बड़े ढेड़हिन सुवासिन। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। संझा कुन होही तहन माटी खने बर जाना हे, मटखनवा। चलो, बाजा वाला मन कहाँ हे, बलाओ। ओ बाजा वाला मन आइस भैया, मनमाने चालू करिस कथस नहीं। ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ल तीर, धीरे धीरे। ये हमर छत्तीसगढ़ के मीठा गाड़ी जोरदार। मटखनवा म गे, माटी खनत हे बढ़िया, अउ सखी मन सुंदर गीत गात रहय। तोला माटी खने ला नहीं आवे नी, धीरे धीरे। का? ओ ढेड़हा घलो गावत रहय बड़ा जोरदार। ये तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला। हाय, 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 हाय। तोला पर्रा बोहे ला नहीं आवे नी, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नहीं आवे नी, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नहीं आवे नी, धीरे धीरे। तोला पर्रा बोहे ला नहीं आवे नी, धीरे धीरे। धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ल तीर, धीरे धीरे। बोलो शंकर भगवान की जय हो। जोरदार माटी खनिस, माटी खन के पर्रा म जोर के सुंदर बोहा हे, सखी मन बड़ा प्रसन्न हे। ये भगवान भोलेनाथ के बिहाव हे ना, टेटकू मंगलू बुधारू के बिहाव थोड़े हरे। सब सगा सोदर मन आ रहय, भूत, प्रेत, मरी, मसान, प्रेत, पिशाच, डाकनी, साकनी, भूत, बैताल, सब देवता मन भगवान शिव जी के बिहाव म सकला रहय, बड़ा प्रसन्न हे। सुंदर माटी लाए, मड़वा छवा हे, अउ भगवान शिव जी के सुंदर तेल हरदी चघावत हे सखी मन। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, ओ मोर देव नारायण, मड़वा म दुलरू तोर बाजन कुमला, मड़वा म दुलरू तोर बाजन कुमला। सुंदर भगवान भोलेनाथ जी के तेल हरदी चढ़ी। तेल चढ़ाना जरूरी हे बर बिहाव करबे त। आजकल भले छोकरा मन ना, नवा नवा फैशन के जमाना हे कि तेल हरदी नइ चढ़ा। छोकरी धर के फटफटी में चल दीस, हे नी? अउ कोनो कर मंदिर में गिस, अइसे गुलाल हरही तेल अइसे लगा दीस, हो गे बर बिहाव। अइसे नहीं, बिहाव माता पिता के आशीर्वाद के साथ में हो, कुटुंब कबीला के आशीर्वाद के साथ में हो, अपन कुल देवी देवता के आशीर्वाद के साथ में हो, त ओ बिहाव ह लगातार टिकाऊ रथे आखिरी तक। अउ ते इही कर ले अइसे खसर मसर करके आगे हे ते ठिकाना परही, नी परे ददा बतात हूँ। इकर ले खसर मसर करके आ रहे नहीं तो भाई के खसर मसर होथे। बाते के बात में तू तू मैं मैं होएस, दू रापट ते चमका देस, एक हुद्दा वो मार दिस, बास्केट ला धरिस भागते भागिस। बोलो वृंदावन बिहारी लाल। जय हो। हाँ, तेकर सेती बिहाव ला बिल्कुल अच्छा से करना चाहिए, परिवार के बीच में, कुटुंब कबीला के बीच में, अपन कुल देवी देवता के आशीर्वाद लेके। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। तेल हरदी चघे बिहान दिन असन मड़वा नाचिस कथस नहीं। मड़वा मैं नाचा गा। अरे राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता मैया के खोजन बर भैया निकल गे हनुमान गा मणिमाला में। सीता मैया के खोजन बर भैया निकल गे हनुमान गा मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। असन असन नाचिस कथस नहीं, मनमाने सब रंग झाझर कथे उही ला। कस के नाचिस गा। शुभ विवाह, शंकर भगवान के बिहाव म लिखा रहय, शुभ विवाह। हमन लिखे रथन अपन विवाह में शुभ विवाह, फेर उहां शुभ नहीं होत रहय। वाह, गेलन गेलन लाने। ढोको, अब बंधा हे पाछू डहान कोको। संझा कुन होइस तहान ओ डबकाइस पानी ला, कोको कोक, कोको कोक करत रहा, तेला लान के डबका पानी में डार दिस, कच, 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 बना डरिस, एकक गिलास चमका हे, अउ एकक प्लेट ओला। अउ चलत हे मनमाने ढेढ़ी नौ ढेढ़ा के। नंगत चलथे नहीं। अउ गावत हे गाना, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण, सीता मैया के गोद पर भैया निकल हनुमान मणिमाला रे। ढेढ़ा एक गिलास जमा हे, जमा हे, ढेढ़ी ल घलो एक कप पिया दे। अउ वो ढेढ़ी नहीं से इसे करत करत डफड़ा वाला ऊपर गिर गे। ओ ढेढ़ा भगत, डफड़ा वाला सन लफड़ा करत, देख गदा गा, देख गदा गा, देख। भाई तो गे, कहाँ ले शुभ विवाह होइस? प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। जैसे लिखा है वहाँ शुभ विवाह, वैसे वहाँ शुभ होना चाहिए। खान पान भी शुभ हो, वातावरण शुभ हो, त ओला कथे शुभ विवाह। बिहान दिन भगवान भोलेनाथ जी ला बढ़िया सुंदर स्नान करा हे, गंगा जल से स्नान करा के भगवान भोले शंकर महाराज जी के सुंदर श्रृंगार करे हे भैया। भगवान भोलेनाथ जी महाराज के श्रृंगार करत हे। अउ कइसन श्रृंगार करत हे? हाँ। शिव ही शंभु गण करही सिंगारा, शिव ही शंभु गण करही सिंगारा। शिव ही शंभु गण करही सिंगारा। ओ जटा मुकुट यही, जटा मुकुट यही मोर संवारा। शिव ही शंभु गण करही सिंगारा। करही सिंगारा। भगवान भोलेनाथ जी के सुंदर श्रृंगार करत हे। कोन? गण मन। एक झन गण कथे, "ए भांटो," कहिस, "काय?" "जाना जी, ये टुकना ल धर ले, एक टुकना सांप लाबे," कहिस। टुकना ल धर ले, एक टुकना सांप लाबे, या बड़ के टुकना ल धर के भिंभोरा म गिस, आ भिंभोरा ल खर्रस, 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 खर्रस। खन डरिस, उहां ले निकलिस असोढ़िया। टाप ले धरिस अउ टाप। कामे? झउहा में। हाँ, सांप मन निकलत जाय, धरत जाय, धरत जाय, निकलत जाय, धरत जाय, धरत जाय, निकलत जाय, धरत जाय। जतका सांप भिंभोरा निकलिस, तेला धर धर के, धर धर के टुकना म डार दिस, अउ डार के कथे, "चलो।" सांप मन कथे, "कहाँ लेगत हो दादा हो? कइसे हमरो मन के पारी आ गे?" कथे, "चिंता मत करो, शंकर जी के बरात जाना हे।" ओ सांप मन बड़ा मगन होके भगवान शिव जी के बरात जाना हे कि पहुंचिस भैया कैलाश। लानिस सांप ला, लान के भगवान शंकर जी के शरीर में सजाइस, यहाँ देह में, यहाँ देह में, यहाँ देह में, यहाँ देह में, पेट में, जटा में, गोड़ में। अतकी बड़ बड़ मन बांच गे रहय। अतकी मोट मोट रहय नहीं, ये दे, अतकी लंबा लंबा। हमन कइसे करबो दादा? हमन चिंता मत करो रे। तहू मन ला लेगबो। नंदी कथे, "हमन ला कहाँ लेगबो?" कथे, "उहाँ लेगबो ना, महाराज हिमांचल के राज में देवी पार्वती के लिए।" एकरे मन के ऐंठी पहिनही हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। हाँ। अबड़ मया करथे भगवान शंकर जी हा सांप ला। त जेला दुनिया नी भाय, तेला शंकर जी भाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। नहीं तो सांप ला कोनो भाथे? इकर मालो जाय कट्ठन निकल गे। मार, मार, मार। दू ठन पजामा, पेरा म झामा, लिमऊ म गड़िया। सांप मन के मीटिंग होइस मनमाने, कहाँ? फिंगेसर में। हव, हमर फिंगेसर में गा, बिकट मीटिंग। सब सांप मन सकलाय रहे, सांप मन के राजा कोन? दूधनांग। कथे, "काबर बलाय हो?" छोटे छोटे सांप मन कथे, "का बतान बबा, कहूं कर निकलथन टेनपा म जमा देथे, पेरा म झमा देथे, लिमऊ म गड़िया देथे।" त हमरो मन के कम से कम दुनिया म कोनो देखइया होही गा। दूधनांग कथे, "एक काम करो, सब शंकर भगवान के पास चलो।" सब शंकर भगवान कर गिस, "ए हो भोला, राख लेना हमला।" भगवान शंकर कथे, "वेलकम, आ जाओ, आ जाओ, रही जाओ।" सब सांप ला भगवान शंकर जी अपन शरीर में सजा लीस। आखिरी में एक ठन अउ आइस, हंसोड़िया। शंकर भगवान कथे, "आय, आय, आय, ते कहाँ पछुआ?" "हमने नेवता नेवता ल गे रहे हो ना गा। सब झन ला नेवता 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 आत हो, तेकर सेती मैं पछुआ गेंव।" त कथे, "तोला कते कर पहिन डारो रे?" कथे, "तोर एक जगह ठेलहा हे प्रभु।" कते करहा? "तोर कनिहा हा, तोर कनिहा ठेलहा हे, उही कनिहा मोला बेल्ट बरोबर पहिन लेना भोला, कहत हंव वो तोला।" शंकर भगवान कथे, "वेरी गुड।" कइसे नंदी? बनही? नंदी कथे, "बनही, पहिन ले बेल्ट बरोबर, काबर तोर टाबेल अलकरहा हे।" हैं? बघवा खर्री टाबेल, ना किलिप हे, ना रबर हे, ना नाड़ा हे, ना बटन। कभू कभू रेंगत रेंगत भसक जथे, प्रॉब्लम हम लोगों को होता है। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। प्रॉब्लम हम लोगों को होता है। त शंकर भगवान वो सांप ला अइसे लपेट लीस, लपेट के अइसे छोड़ दीस, मुड़ी अइसे अइसे करत रहा। अतका दयालु भगवान शंकर जी महाराज। ले तो सांप ला घलो बड़ मया करथे। अरे हो तो छोड़ देव का? अच्छा, अरे हो। हाँ, चलो जोरदार ताली बजाओ, हंसोड़िया निकालत हे। हाँ, ये दे। शंकर भगवान के बारात सजाए बर यहू मन पहुंच गे। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। ये देखा। आओ, बड़े हंसोड़िया हे, कतरा ढील नहीं तेल बता रहा। इसने एक जगह निकाले नहीं, त एक झन डोकरी रहा, ते छोकरी ऊपर चघ गे। डोकरी छोकरी ऊपर चघ गे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। एला भीतरा दे, अंदर अंदर घुसर जाएंगे। हाँ। सांप ला कनिहा में बेल्ट बरोबर लपेट लीस। अब ओतकी बेर आगे शंकर भगवान के दर्शन करे बर ओकर बिहाव नेवता में विष्णु भगवान अउ लक्ष्मी माता कामे गरुड़ में, गरुड़ आइस गर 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 गर, टप ले उतरिस, टप ले उतरिस। अउ गरुड़ ले ये मन उतरिस, "प्रणाम भोलेनाथ, प्रणाम प्रभु, बधाई हो, बिहाव बधाई हो।" एकर मन के स्वागत करे बर ओ खड़ा होइस शंकर भगवान ह, "प्रणाम प्रभु, आइए, स्वागतम, स्वागतम, स्वागतम।" अब शंकर भगवान खड़ा होइस तहन ये गरुड़ रहा त ओ गुरेर के देखत रहा ओ कनिहा सांप ला। गरुड़, गरुड़, गरुड़ अउ सांप के पक्का दुश्मनी खतरनाक। हाँ, एक दाना नहीं बने उकर मन। अउ गरुड़ रहा त गुरेर के देखत रहा, "आज न छोड़ूंगा तुझे दम दमा दम।" गरुड़ गुरेर के देखत रहा सांप ला, "आज न छोड़ूंगा तुझे दम दमा दम।" सांप के चालू हो गे, धक धक करने लगा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। कानून खतरनाक बात हे, भगवान शंकर जी कहते हैं, "Don't disturb me." ते कोनो एला सांप ला गुरेर के देखबे, ओ कनिहा सांप कोनो बहुत भाग गे ता। नहीं, सगा सोदर आहे अलकरहा हो जही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। उही दिन एक ठन शंकर जी के नाव धरा गे, का नाव? नाग वाले बाबा। ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये नाग वाले बाबा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये सांप वाले बाबा, ये नाग वाले बाबा, ये नाग वाले बाबा गा, ये सांप वाले बाबा। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। डम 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 डमरू बजाए, डमरू बजा के सबला नचाए। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। जय हो। तोर जटा म गंगा बोहाए, जटा म गंगा बोहाए, कमर में बघवा के छाला गा, जटा म गंगा बोहाए। तोर जटा म गंगा बोहाए, तोर कमर म बघवा के छाला गा, जटा म गंगा बोहाए। हे गांजा पिए तैं चोला चोला, गांजा पिए तैं चोला चोला, गांजा पिए तैं चोला चोला, गांजा पिए तैं चोला चोला। प्रभु दर्शन दे दे मोला गा, ए नाग वाले बाबा, ए सांप वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए सांप वाले बाबा, ए सांप वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा, ए नाग वाले बाबा गा, ए नाग वाले बाबा। बोलो शंकर भगवान की जय हो। उही दिन ले भगवान भोलेनाथ के एक ठन अउ नाव पर गे, का नाव? नाग वाले बाबा। नागपति बन गे भगवान शंकर जी। अइसे सुंदर श्रृंगार करिस भूत परेत मन भगवान भूत भावन के। जटा मुकुट यही मोर संवारा। सांप ला ओकर पूरा शरीर भर सजा दिस, ओकर बाद जटा, भगवान शंकर जी के जटा में वो सांप मन ला गूंथ गूंथ के, गूंथ गूंथ के मौर बना दिस। भगवान भोलेनाथ जी के लत अतेक सुंदर श्रृंगार करिस, अइसे सुंदर श्रृंगार करिस भगवान भोलेनाथ जी के। भगवान भोलेनाथ जी बड़ा प्रसन्न हे, कथे, "लगाव, लगाव, जतका लगाना ततका लगाव।" राख ला लानिस, एक टुकना राख ला लान के भगवान शंकर जी पूरा शरीर में चुपर दिस। हाँ, राख ला लान। भगवान शंकर जी ले एक झन भूत कथे, "कस प्रभु, ये राख ला कार चुपरथस?" भगवान जी कथे, "दुनिया ल देखाय बर चुपरथों मैं।" हाँ? अब ये दुनिया वाला मन घलो सब ला देखाय बर, जतका पहिने हन ते देखाय बर ताय का जी। एला पहिरे हन ते देखाय बर, एला पहिरे हन ते देखाय बर, यहाँ ते मिसे लगा हन ते देखाय बर, कपड़ा पहिरे हन ते देखाय बर। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। का? अतका म काकरो छाती नइ जुड़ा, नहीं तो वहाँ मोबाइल में खींच खींच के वहाँ स्टेटस में रखे रहिथे। ये देखे आजकल मोबाइल वाली मन ला, मोबाइल वाला मन ला देखे, अइसे फोटो खींची नहीं। पट दे दूँ कब। अरे बने हाँसत हाँसत फोटो खींच ना, बने मुस्कुरा मुस्कुरा फोटो खींच। त आजकल वो फोटो खींचइया ल देखबे तो गुस्सा लाग जाही भाई, अइसे आँखी छट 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 करके खींच। भगवान की जय हो। हाँ, भगवान शंकर कथे दुनिया वाला मन ला देखाय बर, जगत गुरु हे भगवान शंकर जी, जगत के गुरु हे। ये दुनिया वाला मन ला देखात हंव, का देखात हस प्रभु? कथे दुनिया राख हे बेटा, राख। लइका जनम नी धरे हे, ओला पलना बना के राख। लइका जनम धरिस तहन ओकर बर कपड़ा ओढ़ना पहिना के राख। मड़िया के लइक होगे त आगी बुगी ल बचा के राख, अउ रेंगे के लइक होगे त कुआं बौली ल बचा के राख। राखे लागथे नहीं? राखत हस ओला भगवान शंकर जी कस। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। 5 साल के होगे त स्कूल भेज के राख, 10 साल के होगे त पान ठेला ल बचा के राख। काबर आजकल लइका मन ल देखे, वो 10 साल के होही तहन फर के चिरही गप ले। भरे गुटखा ल मुंह म, पाँव परत हंव महाराज, पाँव परत हंव। अउ मुंह ल कइसे होगे रे? गुटखा खवई छोटे होगे हे महाराज, कथे मर गए। गुटखा खवैया मन के मारे नहीं मोर दिमाग घूमत रथे। खा बने खा, कस के खा, तोर बाप के खात हस, हमला नहीं खात हस। फेर ओकर पुरकई से मोला नहीं नफरत। अइसे जगह में पुरकही, सेप्टिक में खुसरही, उहाँ पुरक दिही, छत में जाही, उहाँ पुरक दिही, सीढ़िया ल उतरत रही, सीढ़िया के बगल वाला दीवाल में पुरक दिही। बिचारी मन, दाई माई मन अइसे घर ल लीपे रथे, तेकर जाके पच ले पुरक दिही। पुरकई से नफरत, पुरक मत। माने 10-10 रुपया के लेके कहाँ मुंह में डारे हस, है नी? बने सबो लील, अउ लील के जल्दी मर। निच्चट नी कहा तो गुटखा में लिखा हे गा, एला खाए से कैंसर होत हे। तभो ल हमन मनमाने अकन बोजे, तब ओला कोन काय करही भैया, ते तोर सेती मरत हस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ, 10 साल के होगे पान ठेला ल बचा के राख, 12वीं पास होगे त बने मगन होके राख, अब फेल होगे डर डर राख राख। अबर कतको झन मन फेल हो जाथे नहीं, वो गेरवा ल धर के जंगल डहन जाथे, वइसे अरो के। राइट। पेड़ में का, साजा पेड़ में अरो नहीं, डार देथे। बोलो शंकर भगवान की जय हो। मने पढ़ लिख के पास होगे, नौकरी चाकरी में जावत हे, त 200-400 कर थैली में पैसा राख। बेटा, ओ डहन नौकरी में जात हे, त 200-400 रुपया कचौड़ी खाबे। उहाँ की तो बड़े जन साहब ह पेन कापी में लिखत रहा, कथे, "1 लाख पैसा राख।" एकर दिमाग खराब होगे, गरीब घर के लइका 1 लाख पैसा कहाँ राखबो? तो नौकरी तोरे कर राख, फेर आगे तो फेर राख। राखे ल त लागही रे भैया, कइसे कर डारबे? प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ, नानमुन नौकरी चाकरी मिल गे, बर बिहाव करके राख। अब बर बिहाव होगे, सास बहू के बने बने बन गे, बन गे। नहीं, ज्यादा दिन में बनने वाला नहीं हे। कहाँ बन देगा? तू तू मैं मैं होगे तहां अलग कुरिया में, है नहीं? अलग कुरिया देख राख। साल भर में हो, ए दे। आगे का नोनी बाबू। तब बेटा बहू मन बड़े बिहना ले सिनेमा जावत हे भैया, महासमुंद, त ते लइका ल पोटार के राख। बेटा बहू मन बड़े बड़े बिहना ले चपाटी झड़त हे पताल के झोझो में। त ते संतोष राख। बड़े बिहना ले बेटा बहू मन दूधे दूध के चाह पियत हे, त ते छाती में पथरा लदक के राख। फेर राख। अइसे कर डारबे डोकरी, हमर मशीन खराब हे, मन ला खावन देव पियन। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। हाँ, बड़ा खतरनाक स्थिति हे। फेर राख, धीरे धीरे दिन खसलत खसलत खसल गे। बुढ़ापा आगे त अलग कुरिया म बरदखिया खटिया ल देख राख, आँखी म चंदर लग गे त पांचों अमृत पिया के राख, जीव छूट गे चैली म सुता के राख, कुटुम कबीला आही तहां धरो धरो लेगो लेगो ताय, उहां लेग गे तब फेर शमशान गड्ढा में चिता के बना के राख, चिता बन गे चिता म सुता के राख, चिता म सुता दे, बूंग ले आगी लगा दे, भर भर ले जर के होगे सबो राख। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। तेकर सेती शंकर जी चुप रथे, राख तहूं मन होहू राख, हमू होबो राख। मोर गोठ ला नी पतियावत हो, अचरा म गठिया के राख। हैं? करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे रे, करलाई होगे ना, करलाई होगे जी, करलाई होगे ना, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, करलाई होगे जी, हंसा उड़ा गे, करलाई होगे। बालापन ला तैं खेल मा बिताए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालापन ला तैं खेल मा गवाए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। बालापन ला तैं खेल मा बिताए रे, आई जवानी तिरिया रंग मा माते रे। ददर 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 ददरिया। करलाई होगे वो, दिया बुता गे, करलाई होगे, करलाई होगे वो, दिया बुता गे, करलाई होगे, करलाई होगे रे, दिया बुता गे, करलाई होगे, करलाई होगे रे, हंसा उड़ा गे, करलाई होगे, रे हंसा उड़ा गे, करलाई होगे, रे हंसा उड़ा गे, करलाई होगे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सुंदर भगवान शंकर जी के सिंगार करिस। जटा मुकुट कहि मोर संवारा, तन विभूति पट के हरि छाला। सुंदर भगवान शंकर जी ला भगवा खर्री पहिराइस, बाघंबर, शरीर में भभूत, अउ जटा में सुंदर, एमे सांप के मौर बनाइस, अइसे ओरमे वाला। शंकर भगवान ला आगू डहान ला देखना रहा नहीं, अइसे करे तहन वो सांप ह फोस ले, अइसे करे तहन आगू डहान ला शंकर भगवान देखे। फेर खाल्हे डहान करना हे, अइसे करे तहन सांप मन खाल्हे डहान फेर ओरम जाय। स्प्रिंग वाला हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। कथे अब तैयारी करो चले के। हव कि भगवान शंकर जी ला सुंदर भैया दुल्हा के श्रृंगार करा के सुंदर बइला म बइठारिस, नंदी बइला। अउ नंदी बइला म बइठ के भगवान शंकर जी महाराज डमरू धर के निकलिस भैया, भीतरी डहान ले डम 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 डम। जब डमरू बाजिस कथस नहीं, भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, प्रेत, पिशाचनी सब सकला गे। कथे एक कन डिस्को डांस करन। शंकर जी कथे एक कन डिस्को डांस करन। कथे करो, अब बरात तो जाना छे। अब बजाइस भगवान शंकर जी डमरू, डम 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 डमरू बाजथे। छम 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 डम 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 नाचथे। डम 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 डमरू बाजथे। छम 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 डम डम नाचथे। डम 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 डमरू बाजथे। छम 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 डम डम नाचथे। डम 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 डमरू बाजथे। छम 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 डम डम नाचथे। संग भुतवा अउ परतवा संग मा हो। शिव भोला नाचथे, शिव भोला नाचथे, शिव भोला नाचथे। हे! डम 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 डमरू बाजथे। छम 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 डम नाचथे। डम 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 डमरू बाजथे। छम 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 नंदी नाचथे। हे! डम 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 डमरू बाजथे। छम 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 नंदी नाचथे। अब बरात जाए कर दसन नाची कसत नहीं बरातिया मन। विष्णु भगवान कथे, "अइसना दूल्हा संग जाबो, हमन ला बरा वरा नहीं मिले दादा।" हाँ, अइसना दूल्हा संग जाबे, बरा पूड़ी नहीं मिले हमन ला, लाड़ू वाड़ू नहीं मिले। ता देवता मन अलगा जाव। सब देवता मन अलगा गे। नंदी कथे, "प्रभु।" शंकर जी कथे, "काय रे नंदी?" कथे, "सब देवता मन अलगा गे।" Don't worry Nandi, be happy. हमर गन मन ला बला के निकालिस शंख भैया, भृंगी। या बड़ के मरहा भैंसा के ओकर मुड़ी ला शंख बना के रखे रहा। या बा। बजाइस शंख ला तुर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 ु। ओ जब शंख बाजिस कथस नहीं, त भियां म खुसरे रहा ते भूत मन, हाँ, अमली पेड़ में चढ़े रहा ते परेत मन, हाँ, नदिया खड़ में बोजाए रहा ते मसान मन, भूत, प्रेत, मरी, मसान, डाकनी, सारनी, प्रेत, पिशाचनी, सब सकला गे। कथे, "कहाँ जाना है?" कथे, "शंकर भगवान के बरात जाना है।" शंकर भगवान देखिस त मुस्कुराए ल धर लिस अपन गन मन ला। क्या बात है, जोरदार है बरतिया मन की। त बरतिया मन रहाय कइसने? कन्हो भूत के अब्बड़ अकन हाथ हे, अउ कहूँ भूत के एको ठन हाथ नइ हे, अउ कहूँ भूत के नंगत अकन आँखी, त कहूँ भूत के एको ठन आँखी नइ हे। अइसे भूत आ रहा है, कहूँ भूत के नंगत अकन हाथ, ओ तोरई बरोबर ओरमे रहा है, तोरई लौकी बरोबर, पूरा शरीर भर हाथे हाथ, यहाँ दहन हाथ, यहाँ दहन हाथ, यहू दहन हाथ, पीछू दहन तक हाथ, माड़ी मन में तक दू ठन ओरमे रहा है। हाथे हाथ, कई झन भूत के हाथे नहीं रहा। हम जाएंगे इसे घिसो आ रहा। कई झन भूत के नंगत अकन आँखी, ता विपुल नयन को नयन विहीना। बाबा तुलसीदास जी महाराज लिखे हे रामायण में, विपुल नयन, कतको झन भूत के नंगत अकन आँखी, या दे डहार आँखी, अउ यहू डहार आँखी, चेथी मन में आँखी, अउ यादे मन में आँखी, यादे मन में आँखी, अउ छाती मन में आँखी, माड़ी माड़ी म आँखी, अउ पीठ डहन आँखी। पूरा शरीर भर आँखी चाँखी दिखत रहा ले, बता जुगजुगी लट्टू बरोबर उही बरत रहा। कतको भूत के आँखी नहीं रहा, किधर जाने का है, किधर जाने का है, एती जाने का है। एक झन अउ सकलैया रहा, एती जाने का है, इधर जाने का है। एक झन सकलैया रहा ओकर मन। ले बता, बड़ा विचित्र हे नहीं। ता कतको भूत के नंगत अकन गोड़, कतको भूत के एको ठन गोड़े नहीं, वो पच पच बेंगवा बरोबर कूदत आय रहा। एक झन भूत कथे, "तहूँ जाबे?" "हव।" "त ते कइसे जाबे? मेटाडोर तो नहीं हे, मेटाडोर तो नहीं लान, ते कइसे जाबे?" कथे, "चल देबो ना भाई, चिंता मत कर ते, वो हमर बात, ते जाबे तेला त बता।" गुस्सा गे वो बिना गोड़ वाला, अइसे हाथ ल जमाइस अउ साकत बरोबर टंगाइस गा। एक दो, एक दो, एक दो, अइसे कि 3 किलोमीटर फिंगेसर असन फेंक दिस। गोड़ वाला मन कथे, "बाप रे, स्पीड," कथे। मने इतना स्पीड है, हैं? इतना स्पीड है, बिना गोड़ का अतका दूरिहा कूद दिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। कतको भूत यहाँ मोट्ठा, कतको भूत अतकी पातर। ओ मोट्ठा वाला अइसे रेंगत रहा, वो पातर वाला ला अइसे पर दिस अंगरी में, अइसे परिस नहीं, 6 किलोमीटर फेंकइस, बोलती अतका दूर। पातर वाला, मैं कहाँ हूँ? कहाँ? बराती तास। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। से भूत प्रेत मन के भैया उहाँ जोड़ी बने रहा है, अउ सब झन नाचत हे, अउ गावत घलो। काबर बाजा वाला घलो उसने जोरदार रहा है ना, एक नंबर के बजनिया। हाँ, गड़वा बाजा कहाथे भाई, वो जमाना के बाजा के नाम गड़वा बाजा। ता आज डफड़ा वाला जब डफड़ा बजाइस कथे नक्कड़, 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 नक्कड़। उनकर मन के अगुवा रहिस। का नाम एकर? ये दे, मोहरी। ये दे। एकर नाम मोहरी। ये पहली बाजा मन के नहीं, अगुवा हे, मोहरी। हाँ, एकर बजैया ल देखे हो? एकर बजैया ल देखबे ना। ये बजैया ह किली बिली होके बजाथे ला। आँखी गोटारन बरोबर फेंका जाही का कभी। अइसे मुँह ल फुलोही, भ्रष्ट हो जाही का कभी। का खतरनाक बजाथे, तान के बजाथे, त लटपट बाजथे। हैं, मोहरी कहाथे, "सोरो रो रो सो, जाते साठ सोहारी खाहूँ रे, सोरो रो रो सो, सोरो रो रो सो।" एकर ला सुने तहन डफड़ा भड़क, "आय! जन ती खाबे, ता हमू खाबो, ते कइसे खाबे?" वाह, जब भी दी तब खाबो, जब भी दी तब खाबो, जब भी दी तब खाबो। वो का डफड़ा? डफड़ा कला सुनी तहन निशान रहते लफड़ा करे धरिस। "हट! चुप! इच्छा थोरे खाबे, ता हमू खाबो, ते कइसे खाबे?" गुन गुन, गुन गुन, गुन गुन, गुन गुन। वो कहत रहा निशान, हाँ, या मोट के चमेटा मारथे, या मोट के, हाँ, रबर के चमेटा मारथे, निशान ला मर गया दादा, मर गया दादा, मर गया दादा, मर गया दादा। अइसे कहत रथे निशान ह। त ओकर बजैया नहीं, यादे में, यादे में, से कोहनी मोला घुटका के चुप कराथे, चुप, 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 चुप। अउ काला चुप कराथस यार, मार तो ले, सब काला चुप कराथस। बिचारा रोथे नहीं गा, त सब झन अइसे देखइया आ रथे, ते मन हाँसथे। त ओ डफड़ा वाला पूछथे, "अरे डफड़ा, ओ, हाँसत ते कोन हे? हाँसत ते कोन हे? देख तो, हाँसत ते कोन हे?" त डफड़ा बताथे, "बोधन के दई ताय, बोधन के दई ताय, बोधन के दई ताय।" बोलो शंकर भगवान की। भाई, तुहर में अइसे कोनो होहू ते फेर नाराज मत हो, एक आध झन बोधन के दई आय हो तुमन। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, अतकी बड़ के एक ठन डमऊ रहय, हाँ, अक्खट एसिया, ओकर बजैया तक एसिया, खाए हे पान, लगाए हे चश्मा, जूता, मोजा, अउ बजात कतकी बड़ लइए, अइसे लगाए हे, नक्कड़, नुक्कड़, नक्कड़, नुक्कड़, नक्कड़। वो कहात हे, "हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, हमू खाबो, विधि मड़वा म झूल के चघ जाबो," कहात हे। सब झन ला देखी, झगरा होवत नहीं, त ओकर संगवारी एक झन अउ रही, जेकर नाम रही झुमका। का? ये कथे, "देखो भैया, भगवान के बिहाव हे, झगरा झन हो, मस्त हाँसते हुए, मुस्कुराते हुए चलो जी बराती। अइसन झन कर भैया, झगरा झन कर, अइसन झन करो भैया, झगरा झन कर।" सब के बुझा के ये लेगिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सब झन नाचत हे अउ गावत हे अउ बराती चलत हे भैया। ता अरे संगी साथी मन झूमा नाचो, शिव भोला के बरात जाबो। शिव भोला के बरात जाबो, शिव भोला के बरात जाबो। संगी साथी मन झूमा नाचो, शिव भोला के बरात जाबो। शिव भोला के बरात जाबो, शिव भोला के बरात जाबो। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। डमरू वाला के बरात जाबो, भोले बाबा के बरात। भोले बाबा के बरात, डमरू वाला के बरात। अस नाचत गावत चलत हे नहीं भैया, भगवान शंकर बड़ा प्रसन्न हे। हाँ, अच्छा बाजा वाला पहुंचा हन। अउ नचइया घलो बोलो जोरदार, नचइया मन जोरदार हे, बाजा वाला जोरदार हे अउ गाना घलो जोरदार हे। आजकल के बिहाव में गाना गाथे नहीं, गुस्सा लाग जाथे। अइसे गाना गाय ल कथे, अउ अइसे गाना बजाय ल कथे, तो फेर बजनिया मन घलो बजा नइ सके। देखेस नहीं? बराती आए हे, नाचे ला आए, चल झन आए, बाजा वाला का डिंका चिका बजा, डिंका चिका। वो तुतरू वाला कइसे बजाही बेटा रहे, तो डिंको चिको, डिंको चिको, कइसे थोरे बजाही? एमे नहीं बाजे ल धरे भाई, कई ठन गाना। हाँ, अउ नचइया मन ला देखे तो डिंका चिका, डिंका चिका, डिंका चिका, डिंका चिका, ए, ए, ए। ये कोई गाना कस लागथे, को कना? वो लइका मन साइकिल चलाए नहीं गा पहिली, टूरी लइका मन, नोनी लइका मन गा, साइकिल चलात हे, लद्दी म साइकिल सटक गे, ए, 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 उही ले मन गाना बना दे, ए, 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 ए। बोलो शंकर भगवान की जय हो। अस नाचत गावत बराती चलिस त उहाँ महाराज हिमांचल के राज में सब लइका मन देखे ला आए रहय गा, बरतिया देखे बर। चलो, बरात देखे बर। जोरदार लइका मन एटम बम फटाका ल फोरत रहय, धड़ाम, धड़ाम, धड़ाम। अब बरतिया आइस तहन देखिस लइका मन, ए बबा रे, मन बरतिया नोहे ददा, यमराज के दूत आए हे। भागिस लइका मन पल्ला, भूत, प्रेत, मरी, मसान, खतरनाक हे बरतिया मन। अब बरतिया मन खतरनाक हे, तेकर ले जादा खतरनाक दूल्हा राजा हे। दूल्हा पगला गे हे। पगला हो गे दूल्हा। बुड़गा बइला म बइठे हे, सांप के माला पहिरे हे, मुड़ी डहान एक ठन बोरिंग फिट हो गे हे। ओमन का जाने गंगा मैया बोहाथे तेला। हैं? भागिस लइका मन पल्ला। त ओकर दाई ददा मन पूछे, "का हो गे बेटा, कइसे लुकात हो रे?" कोनो पटवा भाजी में खुसरे रहय, कोनो खटिया पेंदे में लुका रहय, कोनो पटवा। त लइका मन बताइस, "दाई, ए दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा।" ए दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा। ए दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा। ए दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा। सांपे बिच्छू के माला पहिरे हे हो, सांपे बिच्छू के माला पहिरे हे, दिखत हे बइहा भुतहा वो। दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा। ए दाई वो, ए दादा गा दूल्हा राजा हो गे बिचट बइहा। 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 बइहा, दूल्हा बइहा गे हे, पगला हो गे हे, बुड़गा बइला म बइठे हे, सांप के माला पहिरे हे। दाई ददा मन कथे का? हव, दूल्हा पगला हो गे। सांप के माला पहिरथे कोनो दूल्हा देखे हो? नइ पहिरे। वो पहिरे हे। बुड़गा बइला म बइठे हे, राख ला चुपरे हे, बघम्बर, धोती बंगाली नइ पहिरे। त ओकर मुड़ में टुल्लू पंप फंसे हे कइसे? टुल्लू पंप फंसे हे, तहाँ ले गदगद गदगद पानी निकलत। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान जय हो। सब झन कथे सिरतोन बात हे, कोनो देखे नइ रहय गा शंकर भगवान ला, हव भाई। अउ पारा परोस में फैलत फैलत गांव भर फैल गे, दूल्हा पगला हो गे, दूल्हा पगला हो गे। राजमहल तक चल दिस आवाज ह। मैना माता सुन डरिस, दूल्हा पगला गे। पार्वती माता ल गोदी में बइठा ले रहय, माता मैना रोवत रहय, मन माने गा बेटी, मैं का करम करे रहेंव हीरा, दूल्हा पगला बर तोर देवार। नारद का मैं बिगाड़ करेंव तोर। अइसे कहिके मनमाने रोवत हे। अइसना दुल्हा बर तोला देवा दिस वो नारद हा। नहीं, बेटी अउ बेटा का दुख ला जानही। अइसे कहिके ओकर ले तोला धर के समुद्र में कूद जातेंव बेटी, आगी में बइठ जातेंव, अइसे कहत हे। अब ये बात वो मन ला पता चलिस, बरतिया मन ला। नारद जी सप्तऋषि आ रहय, ते मन जाके समझिस, कथे, मैना, जेला ते बेटी ये कहत हस, ते ह तोर बेटी नो हे, वो तोर संसार के माता हे, ये जगत के माता हे, अखिल ब्रह्मांड के माता हे। तोर भक्ति के कारण तोर घर में बेटी बन के आहे, अउ जेला ते पगला हे कहत हस नहीं, वो पगला नो हे, संसार ह ओकर प्यार में पागल। हाँ। संसार वाला मन ह पागल के होत ले ओकर पूजा करथे। सुने, वो संसार के मालिक हे, जगत पिता हे, जगदात्मा हे भगवान भोलेनाथ जी महाराज। अब माता मैना आंसू पोंछिस अउ चलो फेर बरतिया परघाय ल जाबो। यहू डहन के बाजा, वहू डहन के बाजा, जब बाजिस कसत नहीं, महाराज हिमांचल सोन के थारी धरे हे, ओमे हूम गुलाल अगरबत्ती, बेल पत्ती, दूध दही नारियल गंगा जल सुंदर रखे हे, पीला चावल रखे, दूबी रखे हे, समधी महाराज मन के सुंदर मस्तक में चंदन लगात हे, अउ ये करा बढ़िया सुंदर दूबी खोंचत रहय, पूजा करत समधी महाराज मन के, भगवान भोलेनाथ के पूजा करत हे। अभी डहन सखी मन जोरदार गीत गावत रहय। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। मझनी मझना आइन बरतिया घर घर मांगे बासी वो। दुल्हा राजा के मेछा मा रेंगत हावे झांकी वो। दुल्हा राजा के मेछा मा रेंगत हावे झांकी वो। साग रांधेंव भात रांधेंव पसिया पसायेंव गा। साग रांधेंव भात रांधेंव पसिया पसायेंव गा। दुल्हा राजा के मेछा मा हंसिया दतायेंव गा। दुल्हा राजा के मेछा मा हंसिया दतायेंव गा। भगवान शंकर कथे, तुमन ला कहाथे, तहू मन एक आध ठन छोड़ो ना। शंकर भगवान के बरतिया में एक झन भूत रहय। वो भूत रहय, तेन ह भगवान शंकर जी के सखी मन, ओकर सारी मन ला कथे, ए, हमन ला अतक पन तुमन ह एकदम अइसने समझ लेव, अल्लू खल्लू। हमन जानथन एक आध कना। त कथे, जानथो त तहू मन गाव ना एक आध ठन। बाजा वाला मन ला कथे, देखो ढंग से बजाना, हैं? बिल्कुल भी चूक नहीं होना चाहिए। कथे, नहीं, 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 बिल्कुल चूक नहीं होगा, चलो आप गाओ। ओ भूत रहय ते छोड़िस गाना भइया, त नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। हमर भौजी के, ये दे हमर भौजी के बहिनी मन हा मट मिट मट मिट करथे रे। हमर भौजी के बहिनी मन हा मट मिट मट मिट करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। भोले बाबा के सारी मन हा मट मिट मट मिट करथे रे। भोले बाबा के सारी मन हा मट मिट मट मिट करथे रे। भोले बाबा के सारी मन हा मट मिट मट मिट करथे रे। बोलो शंकर भगवान की जय हो। नाचत रहा, नाचत रहा भैया, सब के सब बड़ा प्रसन्न होके नाचत हे पूरा। बरतिया मन ला परघा के लेगिस, खाए बर बइठारिस, लाइन से बइठार रहा। मनखे थोरे ओमन ह ते लाइन से बइठे भूत परेत मन। जेकर पइस तेकर बइठिस, खाना हे मतलब खाना हे। जिकर पाय तिकर बइठे रहा, चौरा म पाय चौरा म बइठ जाय, छत में पाय छत में बइठ जाय, पंडाल में चढ़ के रहा एकदम, तो मेरे लिए यहीं ला। शंकर जी कथे, लाइन से बैठो, नहीं तो किसी को लाडू नहीं मिलेगा। लाडू नहीं मिलेगा तो लाइन से बैठो रे, सब लाइन से बैठे। एक झन बाप बड़ा भारी डोंगरी असन भूत रहा, मुँह मुँह शरीर भर। पुरसइया मन कथे, भूत नोहे दादा, अतक बड़ देहे वाला हे, एकर बर पतरी काम नहीं करे। पतरा बनाओ, स्पेशल ऑर्डर से पतरा बनवाइस। पतरी माढ़िस तहन चिल्लाए के चालू होगे ओकर, जल्दी लाओ, जल्दी लाओ। तैया मन कथे लेगो रे, मनखे तैया मन लगे। अउ लाड़ू टुकना में धरिस, टुकना में लेकर जाए, उल्टा जाए, लेकर जाए, उल्टा जाए। वो तो ऐसे काबा में धरे, एक घाव डारे। नहीं, थोड़ा परेशानी हो रहा है। वो डलिया वाला इधर कथे, नहीं, इधर नहीं डालने का। तो किधर डालने का? डायरेक्ट मुंह में डालने का। डायरेक्ट मुंह में डालने का। खोलिस डाला असन, धनकुट्टी मिल के डाला बरोबर खोलिस मुंह ला, बरा वाला लानथे, डालथे, लानथे, डालथे, लानथे। अउ दूसरा आइटम लाओ, भजिया लाओ कि सब भजिया वाला लानथे, डालथे, लानथे। अउ दूसरा आइटम लाओ, जलेबी वाला लानथे, डालथे। ओ छे छे ट्रैक्टर जलेबी, मालपुआ सब ला झड़का दे रहा है, रसगुल्ला, बड़ा, सोहारी, भजिया ला। दूसरइया मन कथे, कइसे तीन छे के झन झपा जाबे सबो ला। उड़ान आन देना गा, एती रेंगही तहां फेर तोर कर मंगवा लेबे। इतना भूत प्रेत मरी मसान, उहां भगवान शंकर जी के बराती में पहुंचे रहा। ओती रांधते रहा रंधैया हा, पोरसैया पोरसते रहा, खवैया मन खाते रहा। पोरसैया मन दरार गे गा, फेर खवैया मन के पेट नइ भरिस। त जाके महाराज हिमांचल ल कथे, अइसन अइसन बात हे। पार्वती माता कथे, चिंता मत करो, चलो। माता पार्वती गिस अउ सुंदर भोजन भंडारा में हाथ अइसे फेर दिस अन्नपूर्णा मैया। ओ भंडार लग गे भैया भोजन के। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। खाना पीना होइस तहन बढ़िया सुंदर पान दबाए, सिगरेट वाला मन सिगरेट अइसे टेड़गा दबाए। आजकल के बरतिया मन ल देखे नहीं, सिगरेट पियइया मन। शंकर भगवान के बरतिया मन नहीं पीस भई, आजकल के बरतिया मन के बात बता। अइसे टेड़गा दबाए, नाक डहां ला सलेंसर पाइप बना के डहां ले सर के निकाल। भोजन पान करिस तहन फेर दूल्हा बलाया जाए, समधी बलाया जाए, सुंदर प्रणाम करिस समधी महाराज मन ला, बड़े बुजुर्ग मन ला, देवता मन ला, अउ प्रणाम करके सुंदर परघा के आरती उतारत लेगिस। फेर दूल्हा बलाया जाए, दूल्हा ल बला के लेगिस, अउ फेर दुल्हिन बलाया जाए, दुल्हिन ला लानिस, बढ़िया सुंदर परघा के पूजा करके, अउ दूल्हा दुल्हिन के गांठ जोर दिए जाए, दूल्हा दुल्हिन के गांठ जोर दे दिए जाए। आहा, का पूछत? पंडित मन वेद मंत्र पढ़ाथे, ब्रह्मा जी वेद मंत्र पढ़ाथे। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। भगवान भोलेनाथ जी, माता पार्वती सुंदर गौरी गणेश के पूजा करत हे, भगवान गजानंद जी के पूजा करत हे। आदि देव हे ना गणेश जी महाराज। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सुंदर सखी मन देखत रहा, यही हरे या दुल्हन। एकदम राख ल चुपरे पाउडर नहीं मिले सही है ना। पाउडर तक नहीं मिले दई, राख ल चुपरे हे। एक डौले के सांप ला पहिरे हे, बघम्बर पहिने हे, मुड़ी डहां ले तुर पानी निकलत हे। हमर राजकुमारी देख कतेक सुंदर हे। अब येला देख, हैं? एक डौलेच के कपड़ा ओन्हा ल तक नहीं पहिरे दई, बइला म बइठ के आहे। हमर राजकुमारी के लइक नी हे का या, से कहा था। त एक झन सखी कथे, सियनहिन असन हा, अइसन मत गोठियाव रे पगली हो। जनम विवाह मरण गति सोई। जनम हे, विवाह हे, मृत्यु हे, ओला भगवान तय करथे। तोर जनम घर में लिखा होही, घरे में होही, अउ नी लिखा होही त अस्पताल जाबे तभे होही। तोर मरना घर में लिखा होही, घर में, सड़क में लिखा होही, सड़क में, अउ नदिया में लिखा होही, नदिया जाके। हाँ। उसने बिहाव तोर जिहां लिखा हे, तिंचेच होही, ते कतको कहि डार, कतको कर डार, कैंसिल करके आए रहे, तेकर बर अउ चल दे। नहीं उचरा मांगो इसे कहे। नहीं दन कहे रथे, ते मन ह फोन कर डरथे, नहीं गा देबो, आओ। ये काय? भगवान के जोड़ल, ब्रह्मा जी के जोड़ल। मने हमन कहत रथन, कतको झन मन, छोकरा मन कहत रथे, एकदम बिरबिट ले कारी हे यार। मोर तो एक दाना पसंद नहीं रहिस, मांगोच नहीं कहत रहे, हमर ददा झपा गे। तो ददा नहीं झपा हे, ऊपर वाला सेटिंग हे वो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भैया देवी जी मन कहत रथे, एक डौलेच हे या, ओकर नाक ल देखे मिट्ठू बरोबर तक जे तो ठोनक दी। मैं नी जांव कहात रहेंव, तभो ले हमर दई मन झपा, तोर दई मन नी झपा हे, वो ऊपर वाला के सेटिंग हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। उसने एक झन छोकरी के बिहाव नी होत रहा, छोकरी बड़ा सुंदर रहय, से नहीं कोई प्रॉब्लम नी रहिसे, इतना सुंदर, इतना सुंदर, का पूछत, खूबसूरत, पंडरी, गोरी, बढ़िया, ऊंच टूर, अच्छा सुंदर लड़की। लेकिन लड़का आय देखे ते मन रिजेक्ट करके चल दे। का बात? वो लड़की एक नंबर के रही, तोतरी। तोतरी, तोर का नाम हे वो? से कहा, तहन बिचारी एकदम मटमिट लागू म आ जाय। हमर तो तमला नाम हे। ये दादा, ये तो एक नंबर के तोतरी हे, तमला नाम हे, कहात रे, भाग, भाग जाय। आबे नी करे सगा, आवाज मन भाग जाय। लेकिन भगवान बिचारी हे, मन लगा रहा हे, प्रभु, कइसनो करके मोर बर बिहाव करवा दे भगवान, इकर मन के कम से कम हमर दई ददा मन के मुड़ में बोझा हे ते हट जाय। कनवा ही चलही, खोरवा ही चलही, एक हाथ अइसे रही तहू चलही। एक आध झन तो आ जातिस, अब भगवान भेजबे करिस उसने, एक झन ओकर घर। त ये मन भीतरी ल समझा दे रहा हे, "ए दीदी, काय? तोर बिहाव करना ही नहीं, आओ, तलना हे।" हाँ, तलना हे। त करना हे ना, त हमन कहत हन, तेल ध्यान से सुन। आओ। तोला कहीं पूछे ओ मन, हाँ? कहीं पूछे? अतकीच कहना हे तोला। का कहना हे? अतकीच। कुछ भी पूछे। हव, अतकीच। ओकर घर आ रहा हे, तहू सोच बाय थोरे रहा हे, वो एक नंबर के तोतरा रहा हे। वो एक नंबर के तोतरा, अब्बड़ लड़की खोजत हक खा गे रहा, दरर गे रहा, लड़की खोजत खोजत। काबर ओकरो नाम रहा हे समारू। अब वो लड़की वाला मन पूछे, "तोर का नाम हे बेटा?" "हमर तो तमालू नाम हे।" राम राम जी हे। ले बताबो, इसे कहि दे, रिजेक्ट कर दे। वो हक खा गे रहा। अब देखो भगवान के माया कृपा, वो तोतरी घर तोतरा छाई। अई तहन मने वो सगा मन ला बइठारिस, वो तोतरी के ददा ह, "लान वो कमला, पानी लान सगा हे" कि तहन बिचारी एकदम मस्त सुंदर अकन ले चुक चुक ले पाउडर मॉडर। ये देखा मर्यादा हे भाई बेटी मन के। आओ, बहिनी मन के मर्यादा हे। देखा, इसने पहिली लगाय नहीं। कतेक सुंदर मर्यादा रहा हे, आजकल नहीं हे भाई के। ये अइसे पहिली लगाय, आजकल बंद हो गे। अब का हे, वो टी शर्ट के जमाना आ गे जी। जींस पहिरे हे, टी शर्ट पहिरे हे, अब रेंगत कइसे? हाँ, हमर तो पीछू डहान कष्टुटी हो गे हे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। मर्यादा बंद हो गे ना, भंग हो जात हे मर्यादा। पहिली कतेक सुंदर मर्यादा रहा हे बेटी मन के, हैं? कनिहा के जात ले चुंदी, कतका दूरिहा ले चुंदी, कनिहा के जात ले सुंदर दिखे कि नहीं? अब वो चुंदी कनिहा के जात ले नहीं हे, कटवा दिस, पीछे के जात ले हिप्पी चुंदी रखे। अब ओती कटवाई ते कटवाई, एकर हा काय बिगाड़े रहत होही कथों गा, एकर हा यादे कर ला तक कटवा दे रहत। हैं, एकर ला, इसे बाहरे वाले से निहारही नहीं, तेती चुंदी लाफ लाफ करत। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। अलग गोठिया डारबे, फैशन के जमाना हे, पैसा ल सिरवाना हे। वो टेलीविजन के देखत हे ना, अब टेलीविजन में उसने मेकअप उतारे रथे, पाछू डहान के चुंदी कटा गे हे, यादे कर ला कटवा दे हे। अब एती कटवा हे, कटवा हे, ए मन काय बिगाड़े रहत होही कथों बांटा गा। नहीं, यहू मन ला भाई काय मशीन आथे दादा, रोपा उखाने बरोबर पातर करवा दे रथे इससे। वाह रे रोपा। ओमे लगा रथे एक ठन अउ पालिश, ए ब्रो कथे ओला, ए ब्रो, अइसे धनुष बना रथे। कतेकर बान ला खुसेरही तुही जाने। हैं, ओतका म ओकर छाती नी जुड़ाय, एक ठन याब करके डब्बा आथे ओला, अइसे गोल घुमाथे, तहन उहाँ ले पाक्का कुंदरू बरोबर निकल जथे। ओ पाक्का कुंदरू बरोबर अइसे बोथी नी। अब बोथे बर बोथ लेथे, ओकर बाद एक ठन अउ करथे मन। ई काय मोला समझ नइ आइस। काय पक पक करथे कथे। का? सबो अच्छा समझ नइ आइस मोला। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय हो। हाँ, मर्यादा वो टेलीविजन के सेती बिगड़त जात हे। मैं बता, काबर टेलीविजन में जइसे देखत जात हन ना, हमन करत जात हन। त टेलीविजन वाली मन ला नहीं, अंग प्रदर्शन करथे त लाखों करोड़ों रुपया मिलथे, लेकिन हमर घर के बेटी बहिनी मन अंग प्रदर्शन करही त पैसा नहीं मिले, इज्जत खतम हो जाथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। एकर सेती जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार की ओर से एक संदेश है, अच्छा कपड़ा पहिनो, है नहीं भाई? कपड़ा खराब नहीं होना चाहिए, गाना बने नहीं। ते अइसे पहिने कपड़ा गाँव भर म करे लफड़ा। अच्छा कपड़ा पहिन मर्यादा से। बाप महतारी मन ला भी चाहिए कि बेटी मन ला बढ़िया कपड़ा पहिनाए। वो शुरू से जींस पैंट पहिराए चालू कर दे, तहन बाढ़त ले जींस पहिनत हो। अब लड़की मन नहीं, आजकल वा डोकरी मन जींस पहिरे धर ले हे जी। पाछू डहान ले देखबे, ये ददरी से कभी आगू डहान ले देखबे, धोखा खा जाबे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। रायपुर में खड़े रहन, प्रोग्राम में गेन त रायपुर में खड़े हन, पचपेड़ी नाका में एक झन आइस स्कूटी में, पहिर रहा जींस अउ टी शर्ट, अउ मुंह कान ल मन माने अइसे चमचम ले बांधे रहा, अइसे वाला, अइसे वाला जी, अइसे बांधे रहिथे तइसने, अइसे। अउ मदद कर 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 कर, अब मैं खड़े रहा, लान के स्कूटी ला पटका। ओ, पूरा धोती गोबर गोबर का। भड़क गया मैं, देख ना भैया कैसे चलाते हो यार, कैसे चलाते हो भैया, देखो न जी। भड़के नहीं, त एला निकालिस त भैया नोहे भौजी हो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। ऐसे स्थिति है। त वो तोतरी रहा, तेन हा पानी धर के आइस गा। तोतरा बने देखिस, हाँ, एकदम हे ले, अइसे कहा भीतरी भीतरी, एकदम हे ले, मस्त हे ले, मले लइते हे ले। अब बिचारी बने पानी कांजी मढ़ाइस, पाँव परिस सब झन के, तहन ये तोतरा के ददा रहा ते पूछिस गा, का नाम हे, का नाम हे नहीं गा? बने सब बढ़िया, पहिली के मन बढ़िया पूछे, ये मस्त सुंदर पानी कांजी दिस, पाँव पलगी करिस तहन, भात रांधे ल आथे नहीं बेटी, अइसे किहिस तहन वो छोकरी कथे, हम्म, अइसे किहिस, एकदम खाप खाइस नहीं, मस्त। खेत जाथस नहीं वो, अइसे किहिस, हम्म। धान लुए ल आथे, हम्म। पढ़े ल जाथस नहीं वो, हम्म। अउ तोर का नाम हे वो, किहिस, हम्म। सब बिचारी भीतरी में सुट ले खुसर गे। छोकरी के ददा कथे, लजावत हे गा, लइका लजावत हे। बात ह बन गे। अब ये मन पूछे चालू करिस, लेन तो हमन कुछ गोठिया लोन गा। से किहिस त फेर वो मन चालू करिस। खेत जाथस नहीं गा? हाँ। ओला समझा के रखे रहा, तोला कुछ नहीं बोलना है। ओमन कहीं पूछे, हाँ, बस बोलना है। यहू सीख के आ रहा है, हाँ। बीड़ा बांधे ल आथे नहीं गा? हाँ। साइकिल चलाथस? हाँ। नांगर जोते ल आथे? हाँ। तोर का नाम हे? किहिस, हाँ। हाँ, किहिस। अब वो छोकरा के ददा संभाल लिस, पाला लइका लजावत हे गा अइसे। बात तो बन गे, सबो चट मंगनी पट बिहाव। सब ला लेके रखे रहा जी, पहिली ले ओमन सामान ला सट्टा के रखे। बढ़िया जोरदार बर बिहाव होइस। अब बर बिहाव होइस तहन भैया मस्त सुंदर अकन ले लेवा के लेगिस वो तोतरा। लेवा के लेगिस तहन बढ़िया सुंदर पहिली दिन बढ़िया ओ दुल्हिन के ओकर ननंद मन ह बने दूध ला धराइस, अउ दूध ला धरा के बढ़िया अइसे मुड़ी कान ला ओकर तोपिस, अउ मुड़ी कान ला तोप के अइसे दूध ला धरा के भेजिस, जा, अइसे कहि के। वो बिचारी दूध ला धर के गिस एकदम अइसे मटका मटका, अउ जाके अइसे पाटा म दूध ला मड़ा दिस, अउ पाटा म दूध ला मड़ा के अइसे पलंग में बइठिस। पलंग में बइठिस तहन तोतरा देखिस, मने मन में सोचत हे, "एक तो त्यों इतना धांता है," अइसे कहा। अइसे टांगिस एक कना, अइसे करके गा। दुल्हिन कथे, "फेर खाल्हे लाने।" दूल्हा कथे, अइसे फेर टांगे दूल्हा। दुल्हिन कथे, लजावत हे बिचारी ह। दूल्हा कथे, "इतना धांतती है।" अब वो बिचारी के मुड़ ढाके रहा तेला फेंक दिस। दूल्हा देखे दुल्हिन ला, दुल्ही देखे दूल्हा ला, गोठियाए एको झन नहीं। दुल्ही कथे, "मैं गोठियाहूं भगवान, तोतरी कहि जानही, अभीच्चे मोला हाथ दसखत देके निकाल दिही। अभी तलाक।" दूल्हा कथे, "मैं कोनो गोठियाएंव त शादी बेकार हो जाही, ये तुरंत भागही।" ना दूल्हा गोठियाए, ना दुल्हिन गोठियाए, ना दुल्हिन गोठियाए, ना दूल्हा गोठियाए, एको झन नी गोठियाए। अब भगवान के माया देखो, पटिया में, छानी के पटिया में, मोट मोट के दू ठन मुसवा चाबी के चाबा लड़ाई होत रहा। लड़ाई गा। वो चाबी के चाबा होवत होवत नहीं, वो दुल्हिन के गोद में गिरिस। दुल्हिन के जइसे गोद में गिरिस नहीं, दुल्हिन झझक गे। झझक गे दुल्हिन हा। दूल्हा कथे, "मुतवा ले, मुतवा, मुतवा ले, मुतवा।" ताप दिही, ताप दिही, ताप दिही। दुल्हिन कथे, "मुतवा तोले, मुतवा तोले, ओ तो तुतु ए, तुतु ए, तुतु ए।" सही मुसवा नहीं रहा, एक ठन मुसवा रहा, एक ठन छुछू रहा। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। दूल्हा कथे, "मोरे नहीं खे एकदम, मतलब मैं तोतला, ये भी तोतली।" दुल्हिन कथे, "मैं भी तोतली, ये भी तोतला, एकदम दमे गा।" त अइसे भगवान के माया भैया, तो दुनिया के मालिक अउ परमात्मा जबरदस्त सेटिंग करथे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। चलो भजन गा लो जोर से ताली बजा के। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। चलो भजन करो, ताली बजाओ जोर से और सुंदर भगवान शिव जी के भजन कर लो। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे, राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे, राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। हो बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे। जय हो। राधे का नाम बोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोलो राधे, बोलो राधे, बोलो राधे, बोलो राधे। जय हो। राधे का नाम अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोलो राधे राधे। राधे का नाम है अनमोल, बोल राधे राधे। बोल महादेव भगवान की जय हो। भगवान शंकर जी अउ माता पार्वती के पूरा बिहाव होइस रीति रिवाज के साथ, जइसे धर्मशास्त्र में लिखा है विवाह होना चाहिए, वइसे ही माता पार्वती के भगवान भोलेनाथ के साथ में सुंदर विवाह हो। मांग भरौनी, मुंह ढकौनी, सब। भगवान शंकर जी के बिहाव संसार के सबले पहिली बिहाव हे। हाँ। सबले पहिली ओकरे बिहाव होइस, ओकर बाद में अउ काकरो होइस। तो उहें से नियम बनत, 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 बनत चले आय। मांग भरना चाहिए, देवी जी मन ला बढ़िया सुंदर इसे बीच में इसे मांग फोर के सिंदूर डालना चाहिए, यहाँ तक कि आज, हाँ, तरवा का आजकल फैशन के जमाना हे कि नहीं, यादे कर तो जिही कर मांग फोरना हे, तिही कर अइसे, अइसे डोंगरी बना रथे, चुंदी ला अइसे मुरकेट के बना रथे डोंगरी। हाँ, फुग्गा अइसे बना रथे, फुग्गा। तलेन त कते कर सेंदूर ला भरबे, कथों से फुग्गा बना हस त। आ तोला तक अकन फुग्गा ल कोनो मुड़ में सजाए के शौक हे, दू चार ठन फुग्गा ल अइसे फूलो के अइसे घेंच में पहिन ले रहा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। है नी? मांग जतका लंबा भरबे, ओतकी पति के आयु लंबा होथे। पतिव्रता धर्म के प्रतीक हे मांग भरना, सिंदूर लगाना। अउ सुंदर मुड़ ढकौनी, उही दिन ले मुड़ ढकौनी चालू हो। भगवान शंकर जी महाराज अउ माता पार्वती के बिहाव से ही माता पार्वती के से मुड़ ढकई, अइसे उनकर ले मुड़ ढकौनी शुरू होय। मुड़ ला हमेशा अइसे ढाक के रखना चाहिए देवी जी मन ला। काबर? अइसे मुड़ ला ढाक के रखे रहे त वो सेंदूर ह तोपाय रथे, अउ सेंदूर तोपाय रथे त यमराज के भी नजर ओकर पति के ऊपर नी परे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। आजकल कहाँ पाबे, शुरू शुरू मारे नी मरत के ढाके नी, कहीं झपाक मरिच जाही का कबे। झपाई जाही के तो दिमाग से बता दूं। ये झपा जही, इसने ढाके रही ता। हाँ। लटपट एक हफ्ता होही नहीं त दू चार अंगुर ए जइसे नाक ह मिट्ठू नाक बद दिखथे, एक हफ्ता होही त। 15 दिन होही त लटपट अतका, ए दे माथा दिखिस। होगे, दुएच महीना कटिस तहन अइसे होगे, एक झन लइका तहन भसरंग होगे। बोलो शंकर भगवान की। जय हो। ऐसे नहीं भाई, हमेशा धर्म शास्त्र के हिसाब से श्रृंगार करना चाहिए। भगवान भोलेनाथ जी महाराज अउ माता पार्वती के सुंदर भांवर परिस, सखी मन सुंदर गीत गावत हे। होवन लगत है भांवर हो, होवन लगत है, होवन लगत है भांवर हो, होवन लगत है। सुंदर भगवान भोले शंकर जी अउ माता पार्वती के भांवर होए लगे भैया, सखी मन सुंदर गीत गावत हे। जब तक पूरे ना हो तेरे साथ, जब तक पूरे ना हो तेरे साथ, हो तब तक दुलहिन नहीं दुल्हा, हो तब तक दुलहिन नहीं दुल्हा। हो जैसे जैसे भंवर परे मन अंगना को छोड़े। नाता पिया संग जोड़ी रे, नाता पिया संग जोड़ी रे, जब तक पूरे ना हो तेरे साथ, हो तब तक दुलहिन नहीं दुल्हा, हो तब तक दुलहिन नहीं दुल्हा। बबुआ हो बबुआ, पहुना हो पहुना, बबुआ हो बबुआ, पहुना हो पहुना। सुंदर सात भांवर सात जनम के रिश्ता। ये भांवर काय हे? इही सात भांवर के, सात भांवर हे, सात बार पति के साथ में अग्नि देवता के फेरा लगाना, परिक्रमा लगाना, सात जनम के रिश्ता ला एक साथ बनाथे भगवान, पति पत्नी के रिश्ता। सात जनम के रिश्ता भाई। हाँ, वो भगवान शंकर जी अउ माता पार्वती के बिहाव एक घांव लिखा गे, त जे पतिव्रता रथे नहीं, ते भगवान ला कथे, प्रभु, मैं जब जब जनम धरंव, यही जो देव है मेरा पति बने, अइसे पतिव्रता मन कथे। अउ आजकल के मन वो दुए चार महीना में नहीं, हाँ, कौआ जथे। एक ठन फेयर एंड लवली तक नहीं लाया। काला गोठियाबे, एक ठन फेयर एंड लवली तक नहीं लाव कथे। जी ल कौआ डरे हे दई, अइसन घर वाला के सेती बिन घर वाला के रहि जतिस। अइसे कहत रथे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। हाँ, कई झन मोरो पिक्चर के गोठ ला गोठियात रथे, वो पिक्चर हे, पिक्चर हे भैया, पिक्चर में चले रथे नहीं गाना। सातों जन्म में तुझे मैं साथ रहूंगा यार। अब भाषा बिगड़ गया तो तलाक दे दूंगा यार। वो फोकटे ओकर भरोसा मत रहो, सातों जन्म में तुझे भर कहत रथे, वो निभाए नहीं। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। सुंदर भगवान भोलेनाथ जी माता पार्वती के भांवर परिस, महाराज हिमांचल सोन के थारी धर के आए हे। सुंदर सोन के लोटा में दूध अउ सोन के लोटा में गंगा जल। माता पार्वती अउ भगवान शंकर जी सुंदर कुश के आसन में गाड़ी के जूड़ा में बइठे हे। राजा रानी सुंदर पांव पखारे लग गे। माता मैना अउ महाराज हिमांचल के आंखी में आंसू हे। कोन तोर टिके बेटी। महाराज हिमांचल माता मैना भगवान शंकर जी माता पार्वती के पांव पखारे लग गे भैया। हो कोन तोर टिके हीरा ददा तोर मोर अवो मीरा, ददा तोर दाई तोर टिके नोनी अचहरियो पचहर हो, अचहरियो पचहर, ददा तोर टिके मोर अवो हीरा, ददा तोर टिके। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिलक जीत डारे ना। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिलक जीत डारे ना। बोलिए भोलेनाथ भगवान की जय हो। सुंदर। जतेक महाराज हिमांचल के राज में प्राणी रहिस ते मन सब, ओकर सगा सोदर मन, यहाँ तक रूख राई, पर्वत, पहाड़, पर्वत, नदिया, नरवा, सब मनखे रूप धारण करके उहाँ पहुँचे हे अउ माता पार्वती के पाँव पखारे बर भगवान शंकर अउ माता पार्वती के आशीर्वाद दे बर पहुँचे हे। ऐसे सुंदर ढंग से भगवान भोलेनाथ जी अउ माता पार्वती के बिहाव होइस। बिहाव संपन्न होए के बाद में माता पार्वती ला सुंदर विदा प्रदान करे हे महाराज हिमांचल माता मैना। सखी मन सुंदर गीत गावत हे भैया। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाते। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाते। पति के दुआर वो बेटी, पति के दुआर वो हीरा, पति के दुआर जाबे। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाबे। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाबे। कर ले सिंगार वो हीरा, कर ले सिंगार वो हीरा, पति के दुआर जाबे। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाबे। झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाबे। पति तोर देवता बरोबर, देवर तोर भाई वो। पति तोर देवता बरोबर, देवर तोर भाई वो। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। ससुर तोर ददा बरोबर, सास तोर दाई वो। कर ले सिंगार वो बेटी, कर ले सिंगार वो हीरा, पति के दुआर जाबे। झन रो ना, झन रो ना, झन रो ना मोर दुलौरी, जाते ससुराल जाबे। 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 प्रेम से बोल भक्तवत्सल भगवान की जय हो। चलो एक बार जोर से जयकारा लगाओ। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय हो। बोलो पार्वती मैया की जय हो। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। बोलो श्री कटनी पावन धाम की जय हो। बोलो जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। भगवान शिव जी और माता पार्वती के आशीर्वाद आप सबके ऊपर में बने रहे। पावन धरा धाम परसदा कला के ये छोटे छोटे लइका, जय गुरुदेव हरि कीर्तन मानस परिवार की ओर से आप सबला सत सत नमन हे। संत राम शरण की ओर से और सादर आप सबला सत सत नमन हे। बोले सियावर रामचंद्र की जय। भक्तजन, आप सबला जब कभी भी आवश्यकता पड़े हमर कार्यक्रम के, आप मन ला हमर फोन नंबर यूट्यूब के माध्यम से, ये कथा के माध्यम से मिलही। और फोन नंबर में आप मन फोन लगा के हमला या अपन गांव में छट्ठी कार्यक्रम हे, गणेश पर्व हे, दुर्गा पर्व हे, गृह उद्घाटन हे, या फिर दसगात्र कार्यक्रम हे, ओमे आप मन हमला बुला सकथो। हमर फोन नंबर आप मन एक बार बता भी देथन, 9754642031। 9754642031। यूट्यूब में हमर कथा देखे बर आप ला सिर्फ संत राम शरण लिख के सर्च मारना हे। संत राम शरण लिख के सर्च मारहू, यूट्यूब में हमर फोटो दिखही, हमर कथा आप मन ला दिखही। वहां भी यूट्यूब में हमर नंबर आप ला मिल जाही। बोल सियावर रामचंद्र की जय। जय श्री राम। जय जय श्री जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव।